नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के हमर ब्लॉग वीडियो में। मैं हरों आपके कोमल दास साहू। अउ आज के वीडियो में हमन हा हमर गांव के लक्ष्मी पूजा हमर अउ देवारी करसा दिखाबो। मैं हा दे मोहरी बजात हूँ, पहली बार बजात हूँ मोहरी ला। हमर गांव बड़े बाबू बजाथे, भगवती बड़े बाबू हे। देखात गए महू ला आथे नहीं कि मांगे हों तुतरू असन। ये गलवा जलवा बजात हूँ। आप मन ला कमेंट करके बताना हे संगवारी, कैसे बाजत हे तेला। मैं कोनो मोहरी बजइया न हों, फिर शौक से बजात हूँ। चल अब आगे के दूसरा वीडियो दिखाथन, नहीं तो इसने जैसे गांव में देवारी के पूरा तैयारी चलत हे। आज लक्ष्मी पूजा हरे, सब तरफ चलत हे। ये दुकान में पूरा चहल पहल हे। ऑर्डर करे परिवार में भी बहुत धूम मचा हुआ है। इधर झमित भैया गाड़ी को झांक झांक के देख रहा है और इधर रंगोली बनात हे। ये करके टूरी मन रंगोली बनात हे। वो कौन सा घर है? मोर संगवारी ये, पाँव परत हे। खुश रहो। और ये है शानदार वाले रंगोली। अरकरा फैमिली। अरकरा फैमिली के। मुहाटी। अरकरा फैमिली पूरा गर्रा पार में देवार पारा के नाम से फेमस है। अरकरा फैमिली नहीं, पूरा मोहल्ला। यही वो परिवार है। ये का है, एक ठन मुहाटी में पांच ठन घर है। यही हरे ऊपर एक ठन वो एक बार और बताया था हम लोग, वाद्य पहित, नवरात्रि पहित। कोमल भैया। और देवार पारा के मुखिया ओम कुमारी हरे रे, ओम कुमारी हरे। ये लीडर हरे, सब लोग लीड करथे। हाँ, कैसे फुग्गा बेचना है, कैसे झिल्ली। चल तो एक बार बता तो। हाँ, वही तो। फुग्गा वाले के एक्टिंग करके बताना। केस के बाद भैया। हाँ। आज ना रंगोली प्रतियोगिता है, हाँ, कैसे हमरा बताना था। मैं रंगोली बनावत ला देखबे। वहाँ दे मतलब अपन आपके तारीफ भैया बना। चलो संगवारी हो, गौरी गौरा के चुलमाटी, चुलमाटी जाथन गौरी गौरा के देखू ना। अउ ये चुलमाटी लाड़ रहेन संगवारी हो, चुलमाटी लाए के बाद में दे सब नेम धोम होवत हे, पूजा पाठ होवत हे। अब देखथन। अउ भैया, ये दे माटी लाए के बाद में गौरी गौरा बनत हे। रात को निकलही गौरी गौरा, दद्दन अगड़ दगड़ दंग, गौरी जागे मोर गौरा जागे। अब एला देखना है भैया, तब तक से अब ये ला बनाए के बाद में अब मोबाइल ला बंद कर देता हूँ थोड़ा से। आप मन ह बंद मत करो गा, मोर ह चालू छे। पूजा के हमर पूरा तैयारी हो गई है भैया। कुदी अब कुदी देखता हूँ फरा रोटी, अउ फरा रोटी बनत हे जिमी कांदा काली बर। कहाँ दद्दू? कपड़ा है? कैसे करत रिश्ते में? दद्दू। दद्दू कपड़ा जल गया था दिया में। कहाँ है वो? दद्दू? कैसे करत रहे बेटा तेहा? देखा कति पंजर है, देखा। नहीं। देखा ना। नहीं। देखा नहीं, फिर पीटूं। नहीं। पीछे हो। नहीं। पीछे हो। नहीं मारे, देखा दे। देखा ना। वो कमीज बाकी है। वाह। ए जरा रिस्ट रहा कपड़ा। आज के वो मैं फट से दौड़ा था, हो पाए के। सब कुदी दे तैयारी चलत हे दिया के। बंधु घलोक दे दिया ल धर घूमत हे, माँ घलोक दिया जलावत हे। अउ ये बंधु ह सब कुदी दिया फिटिंग करे में व्यस्त हे। तुलसी चौरा कुदी चल दी, सबे कुदी हम ये वाला दिया ल देखथन हमर, ये हमर बड़े वाले दिया बरत हे दू ठन। इही वाले दिया म जरे किशन के कपड़ा ह। चल ना तक। चल, पूजा के तैयारी हो गई। लोटा में पानी लान तो, नहीं जरे कपड़ा, ज्यादा नहीं जरे है। अब ओमे पैसा। ओम पैसा है, मैं सिक्का, मैं नान चुने तो पैसा के लत रहे होते वाले, अब एकर मन के पूजा करबो। एकदम नवा नवा स्टाइल के पैसा, अलग अलग जमाना, पुराना जमाना के पैसा हरे, मतलब मैं सकेल के रखे रहे हों। अउ ये हमर गणेश समिति के पैसा। चल, चला बंधु। चलो, चलो संगवारी हो ना, मैं पूजा करत ते लेगत हों ना। ये देख, ये हमर का छोटे है, ऐसा दिखत हे देख। ले किशन, चल, तो अपन पैसा, पैसा वाला नाम को बढ़ाओ यार, चलो। किशन, चल। ते के पैसा धरे, चल, बढ़ा किशन, तोरो बेटा। पैसा लाने यार, चल, चल यार। पैसा मन कहाँ है यार? सबके पैसा मन ला जमा करके ओकर अभी पूजा करबो। देखा के पैसा है। आज के दिन तो देखा, देखा, एला देखा ना जी, के पैसा धरे, देखा। देखा बेटा, के पैसा धरे? आह, 10 रुपया। 10 रुपया धरे। 10 रुपया धरे। चलो, ओकर पूजा करथे बेटा, चल मड़ा। चल ना, तो सीरियल जलान त बेटा, ले ना। चल तो चल, फिर सीरियल जलाओ, चला। तो कपड़ा जला तेल देखा ना बेटा, देखूं। अत्ते तैयार नहीं हो? ते हो ना, जा। ये दे। ये दे, दे, दे। हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली किशन। एक को देखा, एक को दे, मम्मी को दे। किशन, हैप्पी दिवाली बेटा। हैप्पी दिवाली के। हाँ दे, मोर लुगरा जर गे। ओकरी मत की, मम्मी को दी मत कर बेटा, मम्मी को दी। आखिर का लग गया यार, लाल वाले कारण। चलो, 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 पूजा करबो अब, चल। चल किशन, चल बेटा, पूजा करबो, चल जी, चल। देख ना बेटा, कपड़ा लत्ता में सटक जाही, देख। ये दे, ये दे। मोटा ला देख ना किशन, ए। दे, हाथ देखो जी, हाथ देखो, मना हो गया। ए, जय, चल, चल, जय, ऐसे कर किशन, ए किशन। ए, मैं कहूँ तइसन कर बेटा, जय जोहार संगवारी हो गा तो। जय जोहार संगवारी हो गा ना जी। ए बेटा। चैनल ला सब्सक्राइब करो का। एक दादू के लिए बोल ना बेटा। चल तो बोल तो। हमारे चैनल ला सब्सक्राइब करो का। चल तो बोल तो। जय छत्तीसगढ़ का तो बेटा। चल बोल, देख ना जय छत्तीसगढ़ बोल। अरे यार, ए, लइका शर्माहा हे रे। चल, महूँ तैयार हो, कहाँ का पट ले। जा। वैसे भी ते स्मार्ट दिखत हस, का तैयार होबे करा। चलो अंदर पूजा कर। माल करन देने मन ला। वो दिया ल बार। मैं वाला दिया नहीं बारे, बार ना, थाली के ला। वो हाथ दिया ल बार ना माँ। कते दिया ल वो दो। आई पिसान वाले दिया। वो हाथ दे है, वो ऊपर मारे ही। वो बार बेटा दे, पिसान वाले ला। तहन ओला पूजा होही, तहन ओला ही मनाहूँ। दद्दू ल बुला ना, दद्दू ल। वो कहाँ? वो है ना। कहीं कुछ बोलना हो, मंत्र पढ़ना। जय भगवान, हमार घर के दुआर हसने अन्न धन ले भरे रहय। ए नहीं, कते बार पैसा पसंद ही तेल धरू कते। पैसा धरे बात है। कते पैसा धरे आज तो आप बड़ा कम पैसा है यार तो। सब तोरे तो हरे यार। चल उतर, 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 खा ले। चल बेटा, चल। चल पूजा करबो, चल। चल, चल, चल। चल पूजा करबो बेटा, चल। हाँ? चल, चल, चल। चल रे, चल दादा सन पूजा करबो बेटा, चल। चल तो, चल तो, दादा भी पूजा करे, चल तो हूँ पूजा कर, चल तो। हाँ ना यार। ए दद्दो। ये देखो संगवारी हो, ये मोर बेटा हा ना पूजा करे नहीं जाओ कथे। अउ हमेशा फटाका बहुत फोड़त हे, बहुत, बहुत ज्यादा हो गए एकर फटाका फोड़ई हे। टीवी में राउत नाचा देखत हे। अब ये टीवी में राउत नाचा देखत हे। देखो चल बेटा, चल बेटा। मोर लइका ना आज अपन कपड़ा जला डरे, देख संगवारी हो, ये देख। चल, ये मस्त पहना रहे हो मोर बेटा ला। कपड़ा पहनो का? तैयार कर रहे हूँ। काली पहनूं मैं नवा कपड़ा ला। एक पापा ल देख कर, पापा कैसे दिखत हे। ध्यावत मैया जी को निस दिन ध्यावत, हरि विष्णु गाता। ओम जय लक्ष्मी माता। कार्टून देखे बर देखत हे। अरे प्रसाद रे, ए किसान। प्रसाद के तैयारी चलत हे। वो मंजीरा बजात हे। चला, ये मन सब बांट। थाली ले आन बाबू। एकर प्रसाद वरसाद के तैयारी। ले धर, धर, धर। हाँ बेटा, ते पैसा मन कहाँ पैसा धरे ते हा? कहाँ धरे ते हा, पहले बता। दी बेटा, नहीं धरे। नरियर में धरे कि नहीं धरे? देख, हंसिया में गोभी मत, का जरई आ गइस का? ये किशन हरे, ये कम से कम 15 रुपया चुराए हे थाली से, अउ देख के पैसा धरे में भयंकर खुश हे। आप हस्तिनापुर होकर आए हैं। बहुत मेछरात हे। ये हमर गांव के गौरी गौरा वाले तिहार। और ये है हमारे पारा के पुचपुची टूरी लोग। हाँ। यार, करा फैमिली। हाँ, चलो बताओ, करसा बोने के बाद कैसा फीलिंग हो रहा है? एक नंबर। एक नंबर लगा थे। अच्छा, ये हमारे भस्का दीदी। अब ये मनीषा दीदी, ये दीदी का दीदी कथे, मिनेश्वरी। अब ये हीना दीदी, ये झमेश्वरी दीदी, अब ये बड़े दीदी। हाँ, ये हरे मोनिका, का नाम है? मोना, मोना सेन, मोना साहू। अब ये है चुरावनी, जो महाराष्ट्र से आई है, मुड़माड़ी से आई है करसा बोने के लिए। हाँ, ये हमर गांव के बरदी चरवाहिन बड़े माँ हरे। हाँ? हाव, हाव, हाव। हाँ, कुछ बोलू का? हाँ? अब ये, अरे, हमारे बड़े बाबू। ए, आगू, आगू। अब ये माखन वाले बिजी है। ये मितान बाजा बजात हे। अब हमन ह जावत हन गौरी गौरा ला विसर्जन करे बर, ठंडा करे बर संगवारी हो। अउ ये मोर मोहरी ह कंटिन्यू जारी हे, अटक अटक के, ठोटक ठोटक के, जइसन भी अलवा जलवा बजावत हंव भैया। मैं, मोला बड़ा मजा आवत हे, काबर कि पहली बार बजात हंव ना।